मुहरा ले खून निकला संगवारी हो, गंगा इमली इतना ज्यादा फरे, का बताओ कैसे रे, आज समझ नहीं आते। खून निकल गए। हम कुछ बोल दे। मैं नहीं बोल सकता भाई। ये दे पूरा यही हरे शमशान घाट संगवारी हो, देख लो पेड़ झाड़ मन ला। ये पेड़ ला देखा संगवारी हो, पूरे पेड़ मन ना फिक्स भूत हे तैसे लगथे, कई खतरनाक दिखत हवे। जस्ट एकर सामने मठ भी हे दे। तो चलिए शुरू करते हैं। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है फिर से एक नया ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो तुमन ह? मैं तो अच्छा हूँ संगवारी हो। तुमन अगले वाला ब्लॉग ला देखे रहे हो, इहीच में ले शुरुआत हो रही संगवारी हो। देखे तुमन ह, अगले बार भी स्टार्ट कर रहे हो ना, तो ही आमा पेड़ में ले चालू कर रहे हो। ये भाई मन अभी भी आमा गिराते हैं। इमन ला पहचानथा तो नहीं तुमन ह, देख लो ठीक से। ये भाई मन ला दावाराम हैं? कुंभकार। दावाराम कुंभकार संगवारी हो। ये वाले ब्लॉग बहुत ज्यादा लेट हो गए, काबर कि बहुत ज्यादा व्यस्तता हो गई रहिसे, इति उति फंस गए रहे हो, जेकर कारण से ब्लॉग नहीं बना सकत रहे हो। तब कोशिश कर संगवारी हो रेगुलर ब्लॉग डाले के। काम में जावत रही, 10,000 महीना कमाए बर। एकर घर ले निकाल। काम में जात रहे संगवारी हो। एकर घर ले निकाल। खर्चा चलाए बर तो काम में जाए लगीच हे। ए भाई तो जानथा, अगले वाला ब्लॉग में देखे रहे हो, यही भाई रही। राम राम लग रे। इसे आमा चोरहा। एकर सुमित के पापा जहाँ भी हो। अशोक, दिल देख ना अशोक। वो वाले ब्लॉग में ही है। देख ले। अभी संगवारी हो, जस्ट एक वीडियो शूट करत रहे हो, कॉमेडी वीडियो। त यही रहा थोड़ा घूमत घामत आए हो, यही रहा अभी एक ठो क्लिप बचे हे मोर, त एक क्लिप ले यही रहा ले हाँ, फिर घर तरफ भी जहाँ। ब्लॉग में एंड तक बने रहिहा, लाइक शेयर कमेंट करके चैनल ला सब्सक्राइब कर दहा। बाकी अब वीडियो ला बहुत ज़्यादा जल्दी जल्दी डाले के प्रयास करना संगवारी हो, बहुत ज़्यादा लेट कर दें वीडियो डाले में। त चला थोड़ा देर बाद मिलता हूँ, मैं अपन कॉमेडी वीडियो क्लिप ला ले लेता हूँ, ठीक है संगवारी हो। अभी चल मैं जस्ट मोबाइल ला बंद करे हूँ, सट ले मोला एक ठो आमा मिल गए दे। आमा वो हमारा अशोक भाई गिराइस आमा ला, अरे टुरा हा देन मोला दे, मोला दे कि मांगत रहिसे झुट्टा हा। हम कुछ बोल दे। चलो अब ठीक है संगवारी हो, क्लिप बनाए के बाद मिलता हूँ। ए लाल आमा, देखो लाल आमा। लाल आमा मतलब समझा था संगवारी हो, खुद लाल कपड़ा पहने ही अरे लाल आमा। आमा त हरियर हे, यही लाल हो गए हे, तेकर से लाल आमा बोलत हे। बाकी आज मौसम ला देखा संगवारी हो, तबाही दिखा, तबाही तगड़ा। बरसात से। काला? हो। अरे देवा। ऐसने रेंगा संगवारी हो, ब्लॉग ला बंद नहीं करा, चालू करे जाए, चालू करे करे रेंगा कैमरा ला। तो अभी हमन आए हन इतना शांत एरिया में, देख लो एरिया में कोई आदमी नहीं है, बस हमारे पाँच छह आदमी असन पूरा शांत इलाका में। तो हम का हो एक दू झन ला नहीं गिरे। ये फंस गया सीएम। शांत एरिया में तबाही लगत हे। यही रहा बनही मोर एक ठो अभी क्लिप ह। कैसे लुकात हे जैसे। मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया। तो फाइनली संगवारी हो, हमार कॉमेडी वीडियो क्लिप ला ले चुके हैं। और अभी देखबे तुमन ला एरिया दिखात हूँ, इतना बेहतरीन एरिया संगवारी हो। जी हाँ, बहुत दिन में हमन आत हन, एरिया ला कोई नहीं जाने, तैसे लगथे। देख लो, अतना शांत इलाका, तगड़ा संगवारी हो, मतलब जबरदस्त। तो मजा आगे, गर्मी के दिन में ही रहा तगड़ा लगत हे। अगले बार से ही रहा राय लगी तैसे लगत हे। देखा अब संगवारी हो, अब इलाका दिखाओ, इतना मतलब ना बेहतरीन संगवारी हो। कोई ला अगर टेंशन होही, डिप्रेशन होही, तो ये इलाका में आके बैठ जाए, इतना सुकून है। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। सुकून के जिंदगी देखा, मौसम ला देखा आज। अब एरिया में ना कोई नहीं है, पेड़ ला भी देखा संगवारी हो, तगड़ा दिखत हे कि नजारा इतना खाटी है, तो इतना ज्यादा मतलब मजा आथे यहाँ है तो। अउ घूमथन चला एरिया में पूरा अभी घूमबो। ए दे सामने में देख ला संगवारी हो, महादेव मंदिर भी बना दे। जय भोले बाबा। अब देख लो पूरा इतना पहाड़ी इलाका में आ गए तैसे लगत संगवारी हो। ये तालाब हरे, तालाब मन तो सुखा गए, इतना पहाड़ी एरिया में आ गए तैसे लगत हे। ये देख लो संगवारी हो, ये सामने में फेर पहाड़ टाइप में दिखत हे, पूरे सामने में गंगा इमली हे, तो हमन देखे ला आए रहेन। फरे उरे थोड़ी नहीं कहिके, अउ पहाड़ पर चढ़ाई चढ़े लगही। ये दे पूरा अबे इतना पहाड़ उहाड़ राग में पीछे लगा तो मजा आ गए। देख ला एरिया ला, पूरा बेशरम के डंडा वे सामने में गंगा में ले इतना फरे, पूरा जी छूट गए संगवारी हो, मुंह डाहर ले खून निकल गए। मुंह डाहर ले खून निकला संगवारी हो, गंगा में ले इतना ज्यादा फरे का बताओ कैसे। हाथ रे हाथ दे, ये देखो गंगा में निकल ले दो गए। संगवारी हो, ये राज ला राज रहन दिया, कोई बताहा मत। अबे फलान में तो वो इतना फरे है रे। कैसे ट्रक पूरा समझ रहे हो? जी छूट गए संगवारी हो, चला अब टोर लेथन, फिर मिलथन तुम्हारे से। संगवारी हो, देख लो पूरा महीना जंगल में आ गए, कैसे लगा संगवारी हो, मतलब ना जंगल के सुकून मिला संगवारी हो, का बताएं कि इतना आनंद आथे, ये तो जा नहीं सकत हूँ। इतना मजा आता संगवारी हो, कई खाली नजारा। तीसरे गंगा इमली मिले एक आकन। दिखा है ये तो भाई, भाई मिल गए संगवारी हो। अभी मजा आएगा ना। खुश दिखत हे। मोला तो अभी फिलहाल एको ठो मिले नहीं है। अउ तुमन खुद देख लो, पेड़ ला हाथ इतना लटलट ले फरे हे, लटलट ले लाले लाल। अउ इति सूर्य भी देख लो, कई बेहतरीन, थोड़ा से वो बचे डूबने वाला है वो। गंगा इमली अउ सूर्य गिराओ, कैसे गिरत नहीं रे? डंडम से एक नंबर गिरही रे। चलो संगवारी हो, थोड़ा सा महू गिरा देता हूँ, फिर मिलता हूँ। तो फाइनली संगवारी हो, हमन इमली, गंगा इमली गिरा के आ चुके हैं। अउ अभी हमन अउ आगे तरफ घूमे ल जात रहे हैं। अउ पेड़ ला देखा संगवारी हो, पूरे पेड़ मन फिक्स भूत हे तैसे लगथे, कई खतरनाक दिखत हे। जस्ट एकर सामने मठ भी हे दे। अब ये दे लइका ल हमन डरवाबो कि सोचत हन संगवारी हो, त तुमन ब्लॉग में लास्ट तक बने रहिहा। हमन यहीं अउ आगे तरफ जात हन, देख लो ना इति बर के मतलब माहौल इतना शांत हे, अउ कैसे पूरा एरिया डरावना हे संगवारी हो, इतना छिंदी पेड़ हे, छिंदी किथे तो का? छिंदी पेड़, पूरा पेड़ ला देखा हम संगवारी हो, पेड़ में फिक्स भूत हे, भूत हे ना रे? हाँ। हैं? हमार घर पे है जो। तो हमन पूरा आगे तरफ जात हन संगवारी हो, पूरा रिस्क लेके। 1900 कतना लिखा है, पढ़ तो रे। रिस्क लेके जात हन, मठ ला देखा, मठ बीच ले ना दू फांकी हो गए। अरे भाई के मुंह ल देखा, पूरा पसीना छूटत हे। ये दे। अबे साले। दिखावत दे संगवारी हो, अंदर से इतना डरावत हे। देख लो, ये हरे पूरा शमशान घाट। अभी हमन जेन एरिया में हन ना संगवारी हो, शमशान घाट हरे, त हमन पूरा ही रहा आगे बढ़त बढ़त जात हन। चलावन जल्दी रे, धुन चलात रे कंचना वाले। देख लो संगवारी हो, पेड़ मन कैसे कैसे हे, पूरा निहार के जाए लगही। पूरा डर लगत संगवारी हो। ये दे पूरा यही हरे शमशान घाट संगवारी हो, देख लो पेड़ झाड़ मन ला, इतना ज्यादा छिंदी पेड़ खतरनाक हे संगवारी, हैं? हाँ, चल ना, वही रहा ले, चला जाबो। तो का होई, मरघट्टी हे तो। तो आइल देख ला संगवारी हो, स्नैप बनाथे। बहुत देर हो गई, स्नैप बनात हो। चलावा ना, जाबो ही रहा रो ने। अबे, यहाँ पर तू आम ना रे सो। बाहरी सुखा है, भूत मन बाहरी बनाथे कि कोई रहा तो मारी हो। देख ला भाई, पूरा इतना शांत, अकेला में आवे त पूरा पकड़ के लेग जी। ए देख ला, पूरा संगवारी हो, पूरा देख सकता तू है। कैसे होवत मुंह कान है। देख ला, पूरा चिरई मन कैसे नरियात हे। पेड़ ला देखा, पूरा इतना डरावना, पास से दिखात हा तुमन ला, पूरा नजदीक से आके। ठीक है, चैनल ला तुमन सब्सक्राइब कर दो, इसने वीडियो अगर देखना है तो। पूरा रिस्क लेके आ गए हन। तो देख ला, सामने में मटका फूटे हे, अउ ओती एक ठो मटका हे, बात दे। ओती हमन पहली बार आत हन संगवारी। अबे, ओदे रहा ले का आवाज आथे? ये दे। अरे, सही में कैसे इतना मटका फूटे, हाथ मटका उठ कर हाथ रख रख के ये। ये दे। हमन अभी यहाँ में रुके नहीं रहे रे सुमित। वहाँ गए रहे ना अभी बारात तो। हाँ। तो वो देख तो इतना कन मटका, इतना रे, इतना कन। हाँ, है ना? पूरा देखा संगवारी हो, भूतिया पेड़ हरा, पूरा भूतिया पेड़। कैसे दिखत हे, खतरनाक हे इतना। ये दे जस्ट अउ सामने में गंगा इमली के पेड़ हे संगवारी हो। गंगा इमली ता कहू रे? लेकिन ये पूरा टोनही हो भाई, नहीं खाओ। हाँ यार, नहीं खाने मिल के। अबे मेरे को पता हो तो तेरी। हाँ, नहीं, कौन पत्थर उथर पटके हे संगवारी हो। ये गंगा इमली इतना फरे, लेकिन कोई खाए नहीं है, ये गंगा इमली रे। खाते बे। नहीं खाए रे, कत्तेक फरे देख, सुखा गे पेड़े में। देख ना, पूरा भूल भुलैया असन लगा संगवारी हो, पूरा रास्ता ल देखा, इतना आए बाएं पूरा सन्नाटा टाइप में। अबे सोही तो देखा। दिखात हो ना रे, पूरा दिखात हो संगवारी हो। अबे ए ला देखा संगवारी हो, मेन तो ये हरे पूरा इति इतना अकेला कहूँ जावे तो नहीं आ सकत वापस, तइसे लगथे। देखा पूरा इतना ज्यादा डरावना। ए तरफ से वो देख लो, ये दे। उधर कैमरा एंगल रखी। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा, मैं अंधा हूँ। अबे ये दे। फोकट आए हैं बे, तू रात एकर मुंह में पूरा डर दिखत संगवारी हो, डर। रात कन सपना आथे संगवारी हो। चला अब संगवारी हो, हमन सीधा निकलथन मेन रोड में, मेन रोड में मिलथन तुमन से। संगवारी हो, हमन जात रहेन त सामने म पोकलेन आहे, जेसीबी चलत हे। अब हमन कैसे जान संगवारी हो, तुमन बताओ कमेंट में मिले। सामने म रोड ला खनत हे त हमन कैसे जाबो, तुमन बताओ। चलो आगे निकलथन कैसनो करके। तो संगवारी हो, हमन घूम के आ चुके हैं सड़क साइड। भाई मन हाथ गोड़ ला धोवत हे अउ शाम तो भी हो गई संगवारी हो, अंधियार हो गए। तो चलो आज के ब्लॉग ला यही मेर खत्म करथन अउ मिलथन मजेदार ब्लॉग के साथ। बाय।